أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। عما يتساءلون عن النبأ العظيم الذي هم فيه مختلفون كلا سيعلمون ثم كلا سيعلمون इहे माण्हू कहिड़ी शइ बाबति पुछा कनि था, छा उन वॾी ख़बर बाबति जंहिं बाबति उन्हनि मां के कीअं था चवनि त के कीअं था चवनि, कॾहिं बि न सिघो ई ख़बर पवंदनि। हा, कॾहिं बि न ॼाण थो पतो पवेनि। ألم نجعل الأرض مهادا والجبال أوتادا وخلقناكم أزواجا وجعلنا نومكم سباتا وجعلنا الليل لباسا وجعلنا النهار معاشا وبنينا فوقكم سبعا شدادا وجعلنا سراجا وهاجا وأنزلنا من المعصرات ماء ثجاجا لنخرج به حبا ونباتا وجنات ألفافا छा इहा हक़ीक़त नाहे त असां ज़मीन खे विछाणो बनायो ऐं जबलनि खे महूं करे खोड़ियो ऐं तव्हां खे जोड़ा जोड़ा करे पैदा कयो ऐं तव्हां जी निंड खे आराम ॾींदड़ ऐं राति खे ढक ऐं ॾींहं खे रोज़गार जो वक़्तु बणायो आहे ऐं तव्हां जे मथां 7 मज़बूत आसमान बीहारिया ऐं हिकिड़ो निहायत चमकंदड़ ऐं गरम ॾीओ पैदा कयो ऐं भरियल ककरनि मां पवंदड़ मींहुं वसायो तां त उन वसीले अनाज भाॼियूं ऐं घाटा बाग़ उपायूं। إن يوم الفصل كان ميقاتا يوم ينفخ في الصور فتأتون أفواجا وفتحت السماء فكانت أبوابا وسيرت الجبال فكانت سرابا बेशक फैसले वारो ॾींहुं हिकिड़ो मुक़ररु कयल वक़्तु आहे जंहिं ॾींहुं सूर में फूकियो वेंदो त तव्हां मेड़ा करे निकिरी ईंदव ऐं आसमान खे खोलियो वेंदो तां जो उहो दरवाज़ा दरवाज़ा थी पवंदो ऐं जबलनि खे हलायो वेंदो तां जो उहे रुञ बणिजी वेंदा। إن جهنم كانت مرصادا للطاغين مآبا لابثين فيها أحقابا दरअसल जहन्नुम हिकिड़ो घटि आहे हद खां लंघंदड़नि जो ठिकाणो जंहिंमें हू डिघियूं मुदतूं पिया हूंदा। لا يذوقون فيها بردا ولا شرابا إلا حميما وغساقا جزاء وفاقا जिते न की का थधाण ऐं न पीअण लाइ का शइ चखंदा कुझु मिलंदुनि त बस रुगो टहकंदड़ पाणी ऐं फटनि जी पूए पूरो पूरो बदिलो। إنهم كانوا لا يرجون حسابا وكذبوا بآياتنا كذابا وكل شيء أحصيناه كتابا فذوقوا فلن نزيدكم إلا عذابا इहे कंहिं हिसाब किताब जी का उम्मीद न रखंदा हुआ ऐं असांजे आयतुनि खे पूरो सॾींदा हुआ ऐं हाल ही हो जो असां हर शइ
लेखे में आणे लिखी रखी हुई। हाणे चखो मज़ो, असां तव्हां लाइ अज़ाब खां सवाइ ॿी कंहिं बि शइ में कॾहिं बि को वाधारो न कंदासूं। إن للمتقين مفازا حدائق وأعنابا وكواعب أترابا وكأسا دهاقا لا يسمعون فيها لغوا ولا كذابا جزاء من ربك عطاء حسابا رب السماوات والأرض وما بينهما الرحمن لا يملكون منه خطابا बेशक परहेज़गारनि लाइ कामयाबीअ जो हंधु आहे। बाग ऐं अंगूर ऐं नंढियूं नेटियूं हिक जहिड़ियूं नींगरियूं ऐं छुलकंदड़ प्याला, उते हू का वाहियात ॻाल्हि ऐं को कूड़ न ॿुधंदा। अजूरो ऐं इनाम तुंहिंजे रब वटां, उन्हीअ बेहद महिरबान मालिक वटां जेको आसमाननि ऐं ज़मीन ऐं संदन विच वारियुनि सभिनी शयुनि जो रब आहे, जंहिंजे आॾो कंहिंखे बि कुझु पुछण जी मजाल नाहे। يوم يقوم الروح والملائكة صفا لا يتكلمون إلا من أذن له الرحمن وقال صوابا जंहिं ॾींहुं रूह ऐं मलाइक सफ़ूं ॿधी बीहंदा त को बि न ॻाल्हाईंदो सवाइ उन जे जंहिंखे रहमान इजाज़त ॾिए ऐं हू सही ॻाल्हि चवे। ذلك اليوم الحق فمن شاء اتخذ إلى ربه مآبا इहो ॾींहुं सचपच अचणो आहे, पोइ जंहिंजी दिलि घुरे त पंहिंजे रब ॾांहुं मोटण जो माॻ बणाए। إنا أنذرناكم عذابا قريبا يوم ينظر المرء ما قدمت يداه ويقول الكافر يا ليتني كنت ترابا असां तव्हांखे उन्हीअ अज़ाब खां डिॼारे छॾियो आहे जेको अची सणो थियो आहे, जंहिं ॾींहुं माण्हू उहो सभु कुझु अखियुनि सां ॾिसंदो जेको संदसि हथनि अॻुवाट मोकिले छॾियो आहे, ऐं काफ़र चवंदो त हाय मां त जेकर मिटी हुजां हा।